રાજકોટમાં યુવાનો માટે લાલબત્તી સમાન કિસ્સો સામે આવ્યો રાજકોટમાં પંડિત નામના યુવાને પી ગળે ફાંસો ખાઈ આપઘાત કર્યો હતો ઓનલાઈન સટ્ટામાં લાખો રૂપિયા હારી જતા આપઘાત કરી જીવન ટૂંકાવ્યું હોવાનું સામે આવ્યું સમગ્ર મામલે ગાંધીગ્રામ પોલીસ દ્વારા મૃતકનો ફોન કબજે કરવામાં આવ્યો પરીક્ષણ અર્થે મોબાઈલ ફોન એફએસઆઈમાં મોકલવામાં આવશે

सारे चेकिंग के बाद ये पता चला कि जो भी गेम था मुझे उतना आइडिया नहीं है लेकिन ये जो भी घटना हुई है सब गेम के कारण ही हुई है और और बच्चे को जब मनी लॉस होने जब हो गया उसके बाद उसने पेरेंट्स को बताना उचित नहीं समझा और अपने आप उसने डिसीजन लेकर के अपघात कर लिया विशेष मैं यही कहूँगा सभी माता पिता से जब अपने बच्चों को पूरी तरह ध्यान रखें ऑनलाइन मोबाइल पे पूरा ध्यान रखें अकाउंट ऑनलाइन खर्चा करने के लिए ना दें उनको जितनी जरूरत पेमेंट की है उतना ही पेमेंट दें और पूरा ध्यान रखें मैं यही रिक्वेस्ट करता हूं सभी माता पिता से जो आगे कोई भी बच्चा ऐसा कोई कदम ना उठाए हमारे बच्चे, बच्चे, बच्चे के एज ये ट्वेंटी ईयर थी और बीबीए की बीबीए में पढ़ाई वो कर रहा था क्राइस्ट कॉलेज क्राइस्ट कॉलेज राजकोट उनकी फ्यूचर का प्लानिंग ये था कि बैंकिंग सेक्टर और रेलवे की वो तैयारी तैयारी कर रहा था उसको रेलवे ऑफिसर या बैंक ऑफिसर बनने की पूरा इच्छाएं थी लेकिन आज के डेट में हमारे बच्चा गेम के कारण हमारे संतान में वही एक लड़का था और एक लड़की है लड़की है एक ही लड़का था एक ही लड़का बड़ा था बहुत क्विट लड़का था लेकिन बहुत तेज था बहुत इंटेलिजेंट लड़का था पूरा मुझे जो नहीं आता वो चढ़ा पढ़ाता था बच्ची को पढ़ाता था वो लेकिन बच्चा ने हमारे साथ मैं एक मार्केटिंग मैनेजर हूँ कंपनी में नौकरी करता हूँ मैनेजर के लेवल के पोस्ट पे काम करता हूँ मैं मैं राजकोट में ट्वेंटी फाइव ईयर्स से रहता हूँ यहाँ पे और बच्चे भी हमारे यहीं पे सारे पले हैं पोसे हैं और उनके लिए हमने जो भी किया हम बच्चे के लिए किया लेकिन सभी माता पिता से यही रिक्वेस्ट है कि पूरा केयर करें अपने बच्चों को कि ताकि आगे ऐसा घटना ना घटे सरकार से भी निवेदन करता हूँ कि इस सब चीज़ पर थोड़ा ध्यान दिया जाए मेरा नाम सत्यम है कृष्णा मेरा कज़िन वगैरह था मैं जब न्यूज़ पता चली तो मैं अहमदाबाद से इधर आया तो ये जो घटना मुझे मांगूम पड़ी कि कुछ ऑनलाइन गेमिंग्स बैटिंग एप्स होती है जिसके ज़रिए हुआ मैंने वो एप्लीकेशन चेक किया तो वो कोई वेबसाइट है जो कि ऑस्ट्रेलिया की कंपनी है और इंडिया में भी ऐसी बहुत सारी एप्लीकेशन है जैसे कि ड्रीम इलेवन है गमी साइकिल है जूपी मोडो जो आप पैसे लगा के गेम खेलते हैं तो कृपया उसमें पैसे ना भरे और गवर्नमेंट से गुजारिश है कि इस एप्लीकेशन को बंद किया जाए और जो क्रिकेटर्स और जो हीरो हीरोइंस इसको प्रमोट करते हैं उनसे भी गुजारिश है कि इसका एडवर्टाइज ना किया जाए ताकि किसी बच्चे का भविष्य ना बिगड़े और सभी पेरेंट्स से ये गुजारिश है कि कोई भी पेरेंट्स अगर बच्चे को मोबाइल दे रहे हैं तो कुछ उसका कोई ऐसा सिस्टम है जिसके अंदर पेरेंट गाइडें करके एप्लीकेशन आता है उसको इंस्टॉल करके बच्चों के एप्लीकेशन में डालें ताकि बच्चा जो भी कराए वो आपको आपके मोबाइल में पता चले तो मैं यही गुजारिश करता हूँ गवर्नमेंट से कि ये को भविष्य ना बिगड़े मुझे सरकार को कम से कड़क से कड़क नियम लेना चाहिए कि ये जितने भी एप्लीकेशन चल रहे हैं उन सभी पे बैन लगाया जाए या बंद कर दिया जाए क्योंकि इसी गेम के वजह से कई ऐसे भी केसेस होंगे जो आज हमारे सामने या न्यूज में कहीं बाहर भी नहीं आए होंगे जो अंदर ही अंदर वो उन्होंने दबा दिया होगा केस को ऐसे भी बहुत केसेस होंगे तो, तो गवर्नमेंट से यही गुजर था, वो जो था। कुछ था स्टेक डॉट कॉम या कुछ है जो ऑस्ट्रेलिया की कंपनी है उसी के अंदर अलग अलग गेम्स आते हैं जैसे हम वीडियो गेम खेलते तो एक गेम लगाते उसमें चार पांच गेम आते है उसी तरह उसके अंदर भी काफी सारे अलग अलग डिफरेंट गेम थे तो उसी के अंदर वो कोई ड्रैगन वाला कोई गेम खेलता था जिसके अंदर बैटिंग्स लगाया जाता है तो गवर्नमेंट से ये यही अपील है कि अगर कोई फौरन की भी अगर आप वेबसाइट को अप्रूव करते हैं तो इंडिया में अप्रूव करने से पहले उसकी पहली छानबीन की जाए पड़ताल की जाए उसके बाद उसको अप्रूव किया जाए और कोई भी गेमिंग एप्स जो भी है उसको बंद कर दिया जाए क्योंकि इससे काफ़ी सारे बच्चे एकदम उसमें मतलब नशे में डूब गए कि मैंने एक बार पैसा लगाया तो मैं जीत गया अगर एक जीता है तो दूसरी बाजू कोई हारा होगा तो नेक्स्ट टाइम तुम हार सकते हो या तुम जीत सकते हो तो यही गुजारिश करता हूँ कि ये एप्लीकेशंस ना बंद कर दिया जाए और कोई भी बच्चे हैं वो इस चीजों में ना पड़े और अपने भविष्य ना बिगाड़े और पेरेंट्स से अपील है कि सभी बच्चों का ध्यान रखें कोई भी ऐसी एप्लीकेशंस को ना इंस्टॉल करने दें और गेम में ज्यादा इन्वॉल्व ना होने दिया जाए गांधीग्राम पुलिस स्टेशन में अकस्मात मौत जाहिर થયેલ છે જે મુજબ 20 વર્ષીય યુવાન છે એમણે ગડા ફસો ખાઈ અને એ જે વ્યક્તિ છે એણે પોતાની સુસાઈડ નોટ પણ લખેલી હતી અને એ વ્યક્તિનો ફોન અમારા દ્વારા કબજે કરવામાં આવેલો છે અને પ્રાથમિક દ્રષ્ટિએ કોઈ ઓનલાઈન ગેમ અથવા તો બેટિંગમાં એ વ્યક્તિ પૈસા ગુમાવ્યા હોય એવું પ્રાથમિક દ્રષ્ટિએ અમારા ધ્યાન પર આવેલું છે વધુની જે વિગતો છે એ મેળવવા માટે થઈ એનો ફોન જે એફએસએલમાં મોકલવામાં આવશે અને એની જે પણ વેબસાઇટ કે એપ્લિકેશન્સ હોય એની વિગતો મેળવવામાં આવશે હાલ એમના પરિવારજનો જે છે એ થોડા સદમામાં હોય અને ગઈ પરમ દિવસનો જ બનાવ હોય જેથી આજે હવે જે એના પરિવારજનો છે એમના નિવેદનો નોંધવામાં આવશે જે પ્રાથમિક વિગત મેં આપને આપી એ જે વ્યક્તિ છે એ કોઈ ગેમમાં અથવા તો બેટિંગમાં એ પૈસા ગુમાવ્યા હોય એવું પ્રાથમિક દ્રષ્ટિએ જણાય છે સુસાઇડ નોટ એની પર્સનલ બાબત એટલે વધુ વિગતો હું જાહેર નહીં કરી શકું ખાસ માતા પિતા શું ધ્યાન રાખવું જોઈએ આવી ઓનલાઈન ગેમમાં મારી સૌને એટલી જ નમ્ર અરજ છે કે આપના બાળકોના ફોન છે ભલે આપણે કોઈ શંકાની દ્રષ્ટિએ ચેક કરવા કે હું નથી કહેતી પણ એટલીસ્ટ આપણા બાળકોની પ્રવૃત્તિઓ શું છે એ પછી એની ફોનમાં હોય કે પછી એના મિત્રવર્તુળમાં હોય એના ઉપર આપણું ધ્યાન રહે તે માટે સતર્ક રહેવું જોઈએ તમામે કારણ કે ઘણા બધા કિસ્સાઓ આવતા હોય છે બાળકો કોઈ ઇન્સ્ટાગ્રામ ઇન્સ્ટાગ્રામ કે કોઈ પણ એપ્લિકેશન છે એમાં કોઈની સાથે કોન્ટેક્ટમાં આવે છે અને પછી એ વ્યક્તિ છે એની સાથે ઘરેથી નીકળી અને વ્યક્તિ સાથે જતા રહેતા હોય છે આવા પણ ઘણા કિસ્સાઓ સામે આવે છે અને આ જે સુસાઈડનો બનાવ આવ્યો એમાં પણ જે વિગતો છે એ પ્રકારે જ છે કે આ સોશિયલ મીડિયા કે ઇન્ટરનેટના માધ્યમથી એનો જે ગેરઉપયોગ થાય છે એના ક્યાંક ને ક્યાંક ભોગ બનેલા છે તો ઇન્ટરનેટ અને સોશિયલ મીડિયા છે એનો જે સદઉપયોગ કરવામાં આવે અને એ બાબતે મા બાપ છે પોતાના બાળકો સાથે સતત કમ્યુનિકેશન કરી અને એમની પાસેથી વિગતો મેળવતા રહે તો આ વસ્તુ છે એને અટકાવી